ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ శ్రీ నృసింహ స్తోత్రం శ్రీ లక్ష్మీ నృసింహాయ నమ ఎందరికో ఇల్లువేల్పుగా పూజింపబడుతున్న శ్రీ నరసింహస్వామిని గురించి ఎంత తెలిపినా తక్కువే ప్రజలంతా కూడా తమ మొక్కులు తీర్చుకోవడానికి ఎన్నో వ్యయ ప్రయాసులు కోర్చి ఆ స్వామిని కొండల మీద గుట్టల నడమ సందర్శించుకుంటూ ఉంటారు అందరినీ ఆదుకునే ఈ స్వామి యొక్క ఈ స్తోత్రం నిత్యం పఠించిన లేదా విన్నా పాపాలు పరిహారం అవుతాయి మనోరథాలు సిద్ధిస్తాయి గ్రహపీడలు ఉండవు అపమృత్యు భయం కూడా ఉండదని పెద్దలు తెలియజేస్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాటలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ श्री श्रीनृसिंहस्तोत्रं श्रीरमाकुचाग्रभासि कुङ्कुमाङ्कितोरसं तापनाघ्रिसारसं सदा दयासुधारसं कुन्दशुभ्रशारदारविन्दचन्द्रसुन्दरं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाशये पापपाशमोचनं विरोचनेन्दुलोचनम् आललोचनादिदेवसन्नितं महोन्नतं शेषतल्पसायिनं मनोरथप्रदायिनं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये सञ्चरः सटा जटाभिरुन्नमेघमण्डलं भैरवारवाटहास दीनलोकसादरं धराभरं जटाधरं। सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये शाकिनी पिशाचिघोरडाकिनी भयङ्करं ब्रह्मराक्षसव्यथाक्षयङ्करं शिवङ्करं देवता सुहृत्तमं दिवाकरं सुधाकरं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये मत्स्यकूर्मक्रोडनारसिंह वामनाकृतिं भार्गवं रघुद्वहं प्रलम्भगर्पुरापहं बुद्धकल्किविग्रहं जगद्विरोधिनिग्रहं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये धारुणीवधूमणि गृहीतपादपल्लवं नन्दगोष्ठवल्लवी सती मनोघ्नवल्लभं मायिनां विशारदं भवाम्बुराशिपारदम् सिंहसैलमन्दिरं नृसिंहदेवमाशये मोहतापहारिणं गदारदाङ्गधारिणं श्रीमनोविहारिणं विदेहजोर्निवारिणं दानवेन्द्रवैरिणं तपोधनेष्ठकारिणं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाशये रामसत्कविप्रणीतमेतदाष्टकाशिवम् देवसारसङ्ग्रहं महोग्रपातकान्तकं जल्पितां निरन्तरं समस्तकामपूरकं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवाशये इति रामसत्कविकृतश्रीनृसिंहाष्टकस्तोत्रं यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवानारायण नमोऽस्तु ते సర్వ శిక్షణ అర్పణమస్తాం